बाबा साहब रहले हिंद के रतनवा जानत सगरो जहान। बाबा साहब रहले हिंद के रतनवा जानत सगरो जहान। पिछड़े दलितवन के भैले सहैया बन के अइले भगवान। पिछड़े दलितवन के भैले सहैया बन के अइले भगवान। गरीब पिछड़े मजदूर मजलूमों की आवाज बाबा साहब हम सभी के दिल में सदैव बसे रहेंगे और हम सभी लोग अपने दिल में बसाकर बाबा के सच्चे मन से पूजा आराधना करेंगे और अपने दिल में बसाए रखेंगे। देशवा हमार रहले सोने के चिड़ैया, पापी अंग्रेज बनल रहले मुदैया। देशवा हमार रहले सोने के चिड़ैया, पापी अंग्रेज बनल रहले। देखिए अत्याचार बाबा भैले यार सब पपिया हो गईले फरार। देखिए अत्याचार बाबा भैले यार सब पपिया हो गईले फरार। बिछड़े दलितवन के भैले सहैया बन के अइले भगवान। बिछड़े दलितवन के भैले सहैया बन के अइले भगवान। आज गरीब मुस्लिम पिछड़ों की आवाज दबी होती अगर भारत में बाबा साहब ने संविधान ना लिखी होती, संविधान ना लिखी होती। जाति पात भेद भाव देश से मिटौले, बाबा भीमराव सबके न्याय दिलौले। जात पात भेद भाव देश से मिटौले, बाबा भीमराव सबके न्याय दिलौले। रोहित गोपाल लिखे बाबा के बिचरवा गावतार गौरव कुमार। रोहित गोपाल लिखे बाबा के बिचरवा गावतार गौरव कुमार। बिछड़े दलितवन के भैले सहैया बन के अइले भगवान। बिछड़े दलितवन के भैले सहैया बन के अइले भगवान। बाबा साहब रहले हिंद के रतनवा जानत सगरो जहान। बाबा साहब रहले हिंद के रतनवा जानत सगरो जहान। पिछड़े दलितवन के भैले सहैया बन के अइले भगवान। पिछड़े दलितवन के भैले सहैया बन के